घरणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं हरि ओम श्रीमन्नारायणाधिपति अभीष्टनारिणे ध्यान पुष्पाणि दे दिया पुष्पांजलि दिया दे दे गुड्डू फुला मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरं यदगीतं मया देवो ब्रह्मणं अपराधं सहस्राणि हरिनिशीकृते मया दासोऽयं तं मत्वा क्षमस्व परमेश्वरं। नमस्कार करो हाँ सुना हेलो अभी ये पड़ा તમે मम्मी से सेगोर আছে আমি সেগোর মম্মি কেন মম্মি আমার সেগোর আছে সেগোর পড়াইবে না আজকাল তো বড় চলে জেনে বড় নাটক মামা যাবো না মামু নিচে মামু খানে যাবো নিচে না দাঁড়ালা